मंजा डाया बरूटे दी ऐ छाया, ते कुड़िये म्हीना अस्सू आ गेआ। दोस्तो, एह् गीत सुना करदे हे, गीता दे इक इक बोल दे बिच हर रिश्ते दी जेह्ड़ी तार ओह् खु'ल्ला करदी ही। खास करियै पैह्ले सस्सू दी बारी, फ्ही जठानी दी, दरानी ते ननानू गी बी निं छड्डेआ। इक नूंह् बैठी दी, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? शशि देवी। शशि जी, शशा कुट्टी ओड़ेआ उ'आं सस्सू दा बी ते ननानू दा बी ते जठानी दा बी इस गीता दे बोलै राहें। उ'आं सच्चाई ऐ गीता आह्ली जां गीत गै बने दा? गीत गै न बने। अपना केह् स्हाब कताब ऐ सस्सू कन्नै? स्हाब कताब ठीक ऐ। उ'आं कदें गोड्डे बी झिक्के सस्सू दे? हां, झिक्के गै निं। डर निं लगदा जां? डर किसी लग्गना? अहें, झिकदियां ओह् न जि'नें गी हीखी होऐ भई सस्सू ने किश गंढी रक्खे दा, कोई बूदियां पालियै रक्खी दियां होन ते। हीखी गै निं ऐ, इ'यां बी झिक्की सकदे कदूं, हीखी गै होऐ तां गै झिकदे। पर जिसलै कुतै द्रंड चढ़ी जा सस्सू आह्ली भक्खी दा ते फ्ही ते रोह् चढ़ी जंदा। ओह् निं चढ़दा ऐ असें। अजें द्रंड चढ़ी निं ऐ ओह्की। ओह् निं ऐ चढ़ी। इक गल्ल में थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई सस्सू गी घरा दे बिच चुप्प कराइयै बठाने दा केह्ड़ा मंत्र होंदा? खुश रौह्न, कम्म सारा करियै ते बस। पर अज्जकल आह्लियां सस्सियां बचैरियां अहें चौंकै लग्गी दियां होंदियां ते नूंहां चंगे मंजे पर खराटे मारा दियां होंदियां बडलै 7 बजे तगर। थुआढ़ा सवेल्ला उठदियां जां चिर? सवेल्ला। सवेल्ला किन्ने बजे? 5 बजे। 5 बजे। सस्सां ते 4 बजे गै उठी जंदियां। बाजी ते ओह् मारी जंदियां। सस्सरी गै फर्ज होंदा मारने दी बाज कदूं। नूंहां मारनियां गै सस्सरी। नूंहां ते मूंह छपैलदियां न अज्जकल कि सौन गै देन तां ठीक ऐ। दोस्तो, प्हाड़ी शैली दे बिच एह् जेह्ड़े लोक गीत अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं, हर गीत दे बिच इक इक बोल जेह्ड़ा ऐ, इत्थूं दी सुंदरता, इत्थूं दी आबो हवा गी व्याख्यान करा करदा। इक बजुर्ग माता बैठी दी न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? जिया रानी। इक गल्ल मां, अज्जकल जि'यां पैह्ले बी गल्ल होआ करदी ही, ते घरै दे बिच जेह्ड़े बड्डे न, बजुर्ग न, ओह् सवेरै 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै चौंका सांभदे न, ते संञा लै बी खलासी नेईं होंदी। नूंहां मंजा डाही लैंदियां। ओह् पराने गीत ते अस सुनदे हे भई आपूं सस्सी मंजै लेटदी, सानूं मारदी चक्की पर छैंता। अज्जकल उल्ट निं होई गेदा? नेईं, नेईं, ऐसी गल्ल निं ऐ, कोई निं ऐसी गल्ल ऐ। उ'आं जां ते नूंहां ने ठाके दा भई बोल्ली होनी ऐ। नेईं, नेईं, कोई ऐसी गल्ल निं ऐ। बच्चे ठीक न, अपने सिस्टम ठीक ऐ, ते तां बाह्र आए दे अस। ओह् थोह्ड़ा चिर भेजेआ होना असें, जाओ तुस। नेईं, कोई निं, साढ़ा सारा परिवार आंदा इद्धर, अस लंगर लगाने आं इद्धर। अच्छा, लंगर लगांदे। इक गल्ल होर ऐ। ते असेंगी अच्छी लगदी जगह, इ'यां अस हून इ'यां आए दे न, अस बच्चे बगैरा आंदे निं हैन कल्ले, चलो, में हून बच्चे छुट्टियां पेदियां न अजें। मतलब, सुखा दा साह् लब्भी जाग इत्थै? नेईं, असें घर बी सुख ऐ, ऐसी गल्ल निं ऐ कोई, कोई निं ऐ ऐसी गल्ल। कदें कुसै नूंहां ने गोड्डें गी हत्थ लाया? नेईं, गोड्डें हत्थ लाने दी जरूरत निं ऐ अजें ते, जेल्लै पौग ते उ'नें गै करनी ऐ। डर गै रौंह्दा कुतै भन्नी निं ओड़न। नेईं, नेईं, कोई निं। तां निं हत्थ लोआंदे? बच्चे बेचारे इन्ने चंगे न, अस कैह्ली अस नेईं, बच्चे ते चंगे न, पर नूंहां खराब होई जंदियां। नेईं, नेईं, अस कुसै आपूं चंगे ते सारे चंगे। लोक आखदे भई नूंहां अगर इ'यां कुसै गी आदत ऐ बोलने दी, होर एह् गल्ल बक्खरी ऐ। लोक आखदे भई नूंहां अगर धियां बनी जान ते उ'ऐ लेहा बड्डा रिश्ता कोई निं होंदा। ओह्दे बिच नूंह् गी अपनियां बी ते भेजी दियां होंदियां, नूंह् गी धी बनाने दे बिच मां कोल केह्ड़ा गुण होना चाहिदा? अच्छी गल्ल होंदी, बच्चें गी समझना चाहिदा कि बच्चें गी मजबूरी समझे, बच्चें कन्नै कम्म बी करना, आपे जेह्ड़ा साढ़ा करने आह्ला असें करना गै, ऐसी गल्ल निं। सचमुच इक मजाक आह्लियां गल्लां ते हैन, पर घर दे बिच अगर नूंह् गी मावां धियां बनाई लैन, जेह्ड़ियां सस्सरियां, ठीक ऐ, ते मेरे ख्याल च उ'ऐ लेहा घर कोई निं लभदा। ठीक ऐ, अपना परिवार रक्खना ते मिक्स होना पौंदा सारा किश, ऐसी गल्ल निं ऐ। अज्जकल उ'आं पढ़े लिखे दियां आवा दियां, थोह्ड़ा हारा डर बी रौंह्दा कुतै कुतै। नेईं, नेईं, कोई निं, ऐसी डरने आह्ली गल्ल गै निं ऐ। समां पढ़ी दियां अच्छियां होंदियां, उ'नें अच्छे गुण न। नेईं, नेईं, ठीक ऐ, कुसै आखना बी कमी कुसै बेल्लै अपने कोला होई जंदी, ततड़ी जीभ बाह्र निकली जंदी जिसलै। नेईं, नेईं, कोई निं, ऐसे साढ़ा म्हौल निं ऐ। जीभ कदें बाह्र निं कड्ढी? ना जी। गुस्सा आया कदें? बिल्कुल निं आंदा गुस्सा, आंदा गै निं ऐ सानूं। कोई कुतै बाबे कोला जंतर ते निं पलाई ओड़े दा घोलियै उ'नें, कोई इ'नें गुस्सा गै निं आवै? ना जी, एह् ते असें सेही गै निं ऐ, सानूं है निं कोई बाबे आह्ला ते अस केह् आखगे कोई। केईं बारी नूंहां आखदियां सस्सू असें शिव जी हुंदी, केह् नां, आशीर्वाद ऐ, अस इस्सै च मस्त आं। उस्सै च मस्त रौह्ना चाहिदा। इक होर खास करियै, अज्ज साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह् लुप्त होआ करदी। जि'यां पराना बेल्ला हा, थुआढ़े ग्राएं दे बिच बी जि'यां कुतै नराते औना ते लोक पचैलना बनदियां, नराते रखदे हे, जां लोह्ड़ी औनी ते बड़े जेह्ड़े लोह्ड़ी आह्ले गीत गाइयै बाह्र निकलदे हे, जां हून अग्गें औने आह्ला ओह् मिंजरें दा मेला लगदा ऐ, पर मिंजरां अजकल लुप्त होई दियां, उं'दे बारै केह् आखना? नेईं, अस अजें बी करने आं मिंजरें दा ध्यार, साढ़ा जेह्ड़ा ओह् सिस्टम बने दा, अस दिन्ने आं, करने बी आं मिंजरें दा ध्यार, अपने डोगरी कल्चर छोड़ना बी कैह्ली ऐ? हां, करदे ते हैन, नूंहां बी आखदे ध्यार लेई लैंदियां, नेईं, गैह्ने बी लेई लैंदियां ते कदें टंगदियां ओह् जेह्ड़े नेईं, की निं टंगदियां? हां, की निं टंगदे? हां। ग्राएं च है जी। हां। लट्ठे दी चादर उत्ते सलेटी रंग माहिया। दोस्तो, इस गीता दे बोलें दे बिच खास करियै हर रिश्ते दी तार इत्थै बी बनोआ करदी ही। इक बजुर्ग माता बैठी दी ऐ, आखदे, "मेरी सस्सू दे लम्मे लम्मे बाल वे, नेईं, दंद वे, मेरे सस्सू दे लम्मे लम्मे दंद वे, दाऽ लग्गा ते देवां भन्न वे।" पर इक सस्स ऐ, दंद ते बेचारी दे पैह्ले गै हैनी रेह्दे। हून गल्लबात करने आं, इं'दे केह् हाल ऐ घर नूंहां दा, ओह् बी पुच्छी लैना। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा शांति। उ'आं शांति नांऽ ऐ, घरा च शांति गै रौंह्दी ऐ। बजुर्ग ते शांति रखदे, पर नूंहां कुसै बेल्लै चुब्भ कराई ओड़दियां मां, उसलै केह् मना ई होंदा? नेईं, कि ओह् निं करांदियां हैन, कदें बी निं करांदियां। ओह् नेईं करान ते अपनी जीभ ते तड़ी बाह्र निकलदी जिसलै, ते उसलै कराई ओड़दी। नेईं, अ'ऊं करनी गै निं जीभ बाह्रै। छपैलियै रखदियां? नेईं, अबो इ'यां स्हाबी गल्ल जेह्की होऐ ते ओह् करना पौंदी। कदें रोह् पाया मां? हां, कदें कुतै आई बी जंदा रोह्। जिसलै रोह् औंदा ते उसलै केह् स्हाब कताब रौंह्दा? नेईं, होर किश निं आखदी उ'नेंगी अ'ऊं, ओह् निं आखदियां किश बी। ओह् ते नेईं आखदियां। जी। मां, जिसलै सवेरै सवेला उट्ठना होंदा, उसलै बड़ा चक्कर पौंदा, अज्जै कल्लै आह्लियें नूहें कोला निं ठोंदा, ते फिर सस्सरियें रोह् चढ़दा, उसलै केह् बोलदियां? नेईं, मेरी नूंह् उट्ठी जंदी सवेला। थुआढ़े दाड़े कन्नै जां अपनी मर्जी? नेईं, अपने मर्जी कन्नै उठदियां, बा ओह् उट्ठी जंदी सवेला सदी। थुआढ़ा बेल्ला हा मां, पराना, हां जी। बड़ा मेह्नत आह्ला बेल्ला। हां। बड़े खेतरें बाड़ियें च लग्गे रौह्ना। होर केह्, हां जी, साढ़े हून बी लगदियां बचैरियां। नेईं, बजुर्ग गै लगदियां जां नूंहां बी लगदियां? नेईं, नूंहां बी करदियां। उ'आं इत्थै बाबा भोले दा गै आशीर्वाद ऐ, तां गै कन्नै कन्नै साथ देआ करदियां, नेईं तां ते अज्जकल जमाने ने बड़ी पलटी मारी दी मां। ना, साढ़ियां ठीक न भाई। इक मां, अस दिक्खने आं भई पराने बेल्ले च पूरा दिन कम्म धंधा करना, फिर सस्सरियां बी बड़ी जोरादार ही। हां। उ'नें शामी लै जे उं'दे गोडे नेईं हे चिक्के जंदे, हां, ते नूंहां दी खलासी नेईं ही होंदी। ओह् ते सच्च ऐ। तुसें सेवा कीती दी? अद्धी रात धोड़ी चिकदे रौह्ना उ'नेंगी गोडे, फ्ही तेल बी लाना सिरै गी, ओह् पैर बी तलसने। हां, सारा किश करदे। ते हून थुआढ़े कन्नै ऐसा होंदा जिन्ना तुसें कीते दा? हां, होंदा ते है थोह्ड़ा मता। थोह्ड़ा गै होंदा, मता निं होंदा। हून नूंहां आह्ली साइड दिक्खियै नेईं माता, मेरे आह्ली साइड दिक्खियै गल्ल करनी, सच्चाई इद्धर बोलनी। नेईं, नेईं, सच्च। घट्ट होंदा थोह्ड़ा। करदियां, हां, नेईं, करदियां। उ'आं अज्जै आह्ली कोला डर बी लगदा, कुतै लत्तां चिकदी चिकदियां कुतै गला निं घग्गी निं दबाई ओड़न। ना, ओह् निं दबांदियां हैन भाई। साढ़े आखदियां, "बुगदियां आह्ला गला सानूं इक बारी थ्होऐ सेही, काबू औना चाहिदा।" मेरे शा हैन गै निं बुगदियां ते। पैह्ले देई ओड़ी दियां। आहो। मिठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। दोस्तो, एह् ग्रां दी छोटी-छोटी बच्चियां अपनी पारंपरिक खेढ जेह्ड़ी खो-खो खेढा करदियां। इक साइड खो-खो दी खेढ चला करदी ऐ ते दूई साइड बच्चियां स्टापू बी खेढा करदियां। किश बच्चियां जेह्ड़ी गीटियां बी खेढा करदियां। इ'नें बच्चें कन्नै बी गल्ल कत्थ करियै इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? ज्योति गोस्वामी। ज्योति जी, अजकल जेह्ड़े बच्चे न, खास करियै साइंसी ढंग आए दा, अज्ज वीडियो खेढां बड़ियां अच्छियां लगदियां, मोबाइल दे उप्पर खेढां खेढदियां, अपनी पारंपरिक खेढें कोला दूर होआ करदे न बच्चे। केह् आखना चांह्दे भई कसरत आह्ली खेढ, एह् जेह्ड़ी खो-खो खेढा दे, ओह् अच्छी ऐ जां जेह्ड़ी वीडियो गेम जां मोबाइल दी गेम? एह् बी अच्छी ऐ, खो-खो, वीडियो, ओह् बी ठीक ऐ। ओह्दे कन्नै केह् विकास होंदा जेह्ड़ी वीडियो गेम खेढदे, ओह्दे कन्नै कोई फायदा होंदा? हां, फायदा, नॉलेज बी थोह्ड़ा-थोह्ड़ा होंदा कि सिक्खना, पैह्लें आंदी निं ही सिक्खना, हून ओह्दे कन्नै अस सिक्खेआ, चलाना आंदी ऐ। पर एह् जेह्ड़ी खेढ खेढदियां हियां पैह्लें कुड़ियां, उं'दी शरीर बड़ा तंदरुस्त होंदा हा, बड्डी-बड्डी जुआन कुड़ियां होंदियां हियां। अजकल थुआढ़ी उम्र दियां कुड़ियां बी निक्कियां-निक्कियां गिट्ठियां र'वा दियां, क्योंकि कसरत आह्ली खेढ कोई निं खेढदी। कसरत करनी चाहिदी? हां, करनी चाहिदी। पढ़दियां तुस? हां जी। केह्ड़ी क्लासा च? 12मीं पढ़ा दे। 12मीं पढ़ा दे। नेईं तां 12मीं पढ़दी कुड़ी किन्नी जुआन होंदी ही। एह् पता केह्दी कमी रेह्दी ऐ, जेह्ड़ी हाइट निं पकड़ी तुसें? हां। किस चीज दी कमी ऐ? जंप निं मारे, जंप, रस्सी निं कीती, ओह् रस्सी। रस्सी निं टप्पी, जंप निं मारे, खो-खो निं खेढेआ, स्टापू निं खेढेआ। इक होर कुड़ी खड़ोती दी, बच्चा, केह् नांऽ ऐ तेरा? सोनाली गोस्वामी। तुस बी पढ़दियां ओ? हां। केह्ड़ी क्लास ऐ? 11मीं। 11मीं च पढ़ा करदियां, पर सेह्त तंदरुस्त ठीक ऐ, एह्दे कोला कद्द कड्ढे दा। हां, ठीक। केह् खलांदी मम्मी जेह्दे नै कद्द ठीक निकलेआ? कुछ बी निं, जो आपूं खंदी आं, अस बी खलांदी ऐ। जो आपूं बी खंदी ऐ। हां। पर घरा बिच कुड़ियां बड़ी घट्ट अजकल डोगरी बोलदियां, तुस घरा बिच डोगरी बोलदे? हां जी, डोगरी बोलनी चाहिदी। असें डोगरी बी आना चाहिदी, अस डोगरे लोक न। अजकल ते कुड़ियें दा ऐसा स्हाब कताब होई गेदा, उ'नें इक दो बी निं औंदा। उ'आं थुआढ़ा केह् स्हाब कताब ऐ, इक दो औंदा? हां, आंदा। 59 किन्ने होंदे? 59। 59, बड़ा टाइम लगदा। अपनी भाशा गी बोलने वास्तै किन्ना टाइम लग्गेआ 59 तगर पुज्जने वास्तै? इक होर बच्ची ऐ, केह् नांऽ बच्चा तेरा? सोनिया डोगरा। सोनिया डोगरा। पढ़दियां? यस। केह्ड़ी क्लासै च? 9th। 9th च पढ़दियां। ते इक दो तुहानू बी औंदा होना पूरा? यस। 99 किन्ने होंदे न? 99 नेईं। मम्मी गी पुच्छना पौना जां मास्टरनी गी पुच्छना पौना। दोस्तो, एह् अज्जकल दा सरिस्ता, क्योंकि बच्चे जेह्ड़े न साढ़े कॉन्वेंट स्कूलें दे बिच पढ़दे न जां प्राइवेट अकैडमी दे बिच पढ़दे न, पढ़ाई ते उत्थै अच्छी ऐ, पर अपनी मातृभाशा कोला उ'नें बच्चें गी दूर रक्खेआ जा करदा, जेह्दे कन्नै अज्ज दी पीढ़ी इक दो इ'नें नेईं औंदा, भामें क्लासां एमए, बीएससी जां बीएड बी करी लैंदियां, एमएड बी करी लैंदियां, पोस्ट ग्रेजुएशन बी ऐ, बच्चें गी अज्ज इक दो नेईं औंदा। एह् बी संस्कृति दा हिस्सा हा, थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने आं।